रमेश राठोड अंधश्रद्धा निर्मूलनेर माध्यम माईती अंधश्रद्धा निर्मूलनेर मालिकार व्हिडिओ बणातुवणा सर्वप्रथम आभार व्यक्त करियू माटी प्रेमचंद रामावतेरो। कारण वो मन अंधश्रद्धा निर्मूलनेर विषयी व्हिडिओ बणाया सारू प्रवृत्त किदे, मार सुप्त गुणेन वाव दिनी। भाईयो, अंधश्रद्धा ई अत्यंत जिव्हाळारो विषय छ, ई अत्यंत महत्त्वारो विषय छ। कारण ई व्हिडिओ मालिका तमार सारू आवश्यक छ। ई मालिका तम शेवटे लुक देख्यो, म आशा बाळगू छू। भाईयो, अंधश्रद्धा रकाडेती समाजेर घणो मोट नकसानी छ। बहुजन समाजेमा अंधश्रद्धार अनेक लोक बळी छ। अंधश्रद्धाती समाजेर आर्थिक व जीवित हानी घण मोट छ। मन प्राध्यापक अरुण पवार भिया परळीवाळ ये के लागे क भिया, अंधश्रद्धा ई कोरोना पेक्षाही एक महाभयंकर रोग छ। ये रोगेन जर आपण कटायेर वेणू तो आपण शिके पढे लोक ई वात समजन लेन चाय की भा अंधश्रद्धा म्हणजे काई आणि आपण आपणे समाजेमा लोकून ये बाबतीर माई समजान केन चाय। कहा तो अंधश्रद्धाती समाजेमाई अनेक प्रकारेर वाईट आणि बला अशे प्रकारेर वात घडती छ। वोरे सारू आपण ई वात समजन लेणू घण महत्वेर छ। श्रद्धा आपण रकाड सकाचा, विश्वास रकाड सकाचा, पण अंधश्रद्धा रकाडणू ई आपणे सारू अत्यंत धोकादायक वात छ। म आज तमेन अंधश्रद्धार एक उत्तम असो उदाहरण देवाळो छू। आणि उदाहरण म्हणजे भूत। भूत ई संकल्पना काई छ? मार भाईयो, मार भेनो, जगेर माई, प्रत्येक देशेर माई, प्रत्येक धर्मेर माई लोक अंधश्रद्धा बाळगछ आणि लोक भूत ई संकल्पना रकाडछ। तो भूत ई संकल्पना आपणे मातेर माई कशे प्रकारे बसार मेलेछ? नानक्यापणेती आपणे समाजेर माई आपण दादी दादा, आपण याडी बाप, काका किंवा एखादी समाजे मायर साणो मनक्या आपणेन भूतेरी वात कछ। आपणेन धाक दकाळे सारू किंवा चमकाय सारू ये वात वो केते रछ। कनाई कनाई उन स्वतःर मोठापणो करे सारू वो भूतेरी वात कछ, भूतेर ठकाण कछ आणि भूत मनक्यान कना दकावछ वोर बाबतीत बी आपण स्पष्टीकरण देते रछ। परंतु ई भूतेर संकल्पना काई छ? हनु केम आवछ, जर एखादी मनक्या कमी वयरे माई अधोगती, बीमारीमा, अपघातेमा मरगो किंवा आत्महत्या कर लिदो, तो वोरो आत्मा अतृप्त रछ कछ। कहा तो वो बुडो हेन मरेनी, वो अधोगती मर जावछ आणि वोर आत्मा भटकछ। वो भटकोयो आत्मा ओर इच्छा पूर्ण करे सारू नेहमी प्रयत्न करतो रछ। आणि उ जी अधोगती एखादी बाई किंवा मनक्या मरमेलो छ, उ मरेर बाद भूत वछ, अशे प्रकारे एक संकल्पना प्रत्येक समाजेर माई रुजू वेमेली छ। दुसर वात, भूत कसो रछ? हनु संकल्पना छ की भूतेर पग वलटे रछ, वोन डोळा रेईनी, पण वोर डोळा छातीम रछ। भूत वलटो चालछ। भूतेर रूप वो वोर हिशोबेती नानक्या मोटो कर सकछ। भूतेर छेंडी दिकायनी। भूतेर हात पेटेम रछ। भूत चालतू चालतू गपत बी वे जावछ। अशे प्रकारे भूतेस बाबतीमाई कल्पना छ आणि ई निवळ कल्पनारो भूत छ। मार भाईयो, मार भेनो, तिसर वात म्हणजे भूत मनक्यालार का लागच? जे मनक्यारो मृत्यु अधोगती वेमेलो छ, जे बाईरो मृत्यु अधोगती वेमेलो छ, ओर आत्मा कच अतृप्त रच, ओर इच्छा पूर्ण वेनी कच। तो ओर इच्छा पूर्ण करे सारू, ओर आत्मा तृप्त करे सारू, वो भूत वेताणी जीवते मनक्या लार लागच, झाडे लार लागच। ओर लार लागेर बादेर माई वो झाडेन आचो आचो खरार वो इच्छा निर्माण करच। जसो की बोटी, सुवाळी बुंडा, आचे आचे पदार्थ वोन खायेन लगावच। आणि जना वो झाड आचे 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 प्रकारेर पदार्थ खावच कच, तो वो झाड न खाता मायरो भूत खावच, अशे प्रकारेर कल्पना छ। आणि वो झाडेन काई आंगी लागे देईनी, वो झाड सुका जावच आणि वेळ प्रसंगी वो मर जावच कच, अशे प्रकारेर कल्पना भूत लागेर प्रत्येक समाजेर माई रूढ वेमेली छ। करन मार भाईयो, मार भेनो, भूतेरी संकल्पना म तमेन आजी सविस्तर आंगेर व्हिडिओ माई केवाळो छु। मारी व्हिडिओ जर तमेन आवड होणो तो निश्चितच तम सब्सक्राइब करो। बाजूर जे बेलेर आयकॉन छ, ओर बटन दाबताणी लाइक करो। निश्चितच म तमेन अशे प्रकारे व्हिडिओ देतो रियू। अतरा बोलताणी म थांबू छु। जय गोर, जय सेवा।